जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली 13 ला पढ़ाहूँ। एकर अंतर्गत आप मन ला प्रश्न क्रमांक 1 ला हल करके देखाहूँ। मतलब हमन का करत हन, प्रश्नावली के शुरुआत करत हन। संगवारी हो, अंग्रेजी म बोले जाए तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 1 ला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 1। ये का बोलत हे, निम्नलिखित को प्रतिशत में बदलिए। ठीक है, हमन ला पहला प्रश्न दे दे 3/2। ठीक है, ये का हवय, भिन्न के रूप में हवय, जेमा ये 3 हा का हरे, अंश हरे, अउ ये 2 हा का हरे, हर। ठीक है, तो ये जो 3/2 हवय, एला हमन ला का करना है, प्रतिशत म बदलना है। ठीक है, तो चलो बदलथन। पहली ये 3/2 के हमन 3/2 लिख लेथन। ठीक है, प्रतिशत म बदले बर का करथन हमन हा, भिन्न संख्या मन ला प्रतिशत म बदले बर मैं आप मन ला बताए हव, जाके आप मन वीडियो ला देख सकत हव। ठीक है, कि हमन मेर दू ठो तरीका रहिथे। पहला तरीका ये कि हमन एकर अंश म भी 100 के गुणा कर देथन, हर म भी 100 के गुणा कर देथन। ठीक, हाँ, तो अब आप मन ह देखव, तो अब का कर देथन, आगे हमन गुणा कर देथन। ठीक है, देखो, 3 के गुणा जब 100 मेर होही तो फिर कतका हो जी, ओह 300 लिखा दिही। ठीक, अब ये नीचे म का लिखाही, 2 गुणा 100। ठीक है, अब का करथन हमन हा, 2 एकम 2। ठीक है, अउ 2 के पहाड़ा हमन 15 बार पढ़बो तो का मिलही, 30। ठीक है, तो आगे जाके का लिखाही ये हा, 1, ये 15 और ये 0, तो हो गए 150। तरी म का बचिस, 100। ठीक है, अउ ये जो 150 बटे 100 है, ओला का लिख सकत हन हमन, 150 गुणित 1/100। काबर, 150 एकम 150 होथे, अउ ये 1/100 के मतलब का होथे, प्रतिशत, मतलब 1/100 होथे। ठीक संगवारी हो, तो आप मन हा एला लिख सकत हव 150%। ठीक है, तो ये तरीका से हमन हा जो 3/2 हमन ला भिन्न के रूप म संख्या दे हे, ओला प्रतिशत म बदलेन। ठीक, एक बार अउ समझाव, 3/2 दे रहिस हे, एकर अंश अउ हर म 100-100 के गुणा कर देन। ठीक है, ओकर बाद का करेन, ये 3 के गुणा 100 मेर कर देन, 300 लिखा गे। अब ये 2 से वो 300 ला भाग देन। ठीक है, तो कतका हो गे, 50 हो गे। ठीक है, या फिर आप मन जब एला काटहू, 2 शून्यम 0, फिर भी वो 150 आही, तो 150/100, ओकर बाद 150 ला लिखेन, 150 गुणित 1, है ना, ओकर बाद बटे 100, और ये 1/100 के मतलब होथे प्रतिशत, तो 150% बन गे। ठीक, ये ह संगवारी हो एक तरीका रहिस। ठीक है, आप मन ह ऐसे एला हल कर सकत हो। ठीक, अब आप मन ला दूसरा तरीका बतात हव। आप मन ह का करव, ये का है, दूसरा तरीका है। ठीक है, जो 3/2 दे हवय, ओकर अंश बस म 100 के गुणा करव। ठीक है, अब जब अंश म 100 के गुणा करहू तो का मिलही आप मन ला, 3 के गुणा 100 में होही तो 300 बटे 2 मिल गे, ठीक है। अब ये 300 मा आप मन 2 के भाग दव, ठीक है, ये मेर दव, 300 मा आप मन 2 के भाग दव, ठीक है। तो 2 के पहाड़ा अइसे पढ़, ये 3 ले ज्यादा मत होय, 2 एकम 2, जब घटाहू 1 बचही, ठीक है। अब ये शून्य ला उतारव, 2 पंचे 10, ठीक है, कट गे। ये शून्य ला उतारव, 2 शून्यम 0, इहू कट गे, कतका मिलिस? 150। जब एला आप मन हल करथव तो वो 150 मिलथे, और एला आप मन 150 प्रतिशत ऐसे लिख सकत हव। तो संगवारी हो, दू ठो तरीका है, दोनों तरीका से आप मन ह एला हल कर सकत हव। संगवारी हो, अब हमन ला ये दूसरा दे दे हे 5 बटे 2, ठीक है। 5 बटे 2 ला प्रतिशत में बदलना है। चलो बदलथन, तो 5 बटे 2 ला हमन का करबो, एकर अंश में 100 के गुणा करबो, ओ हर में भी 100 के गुणा करबो, ठीक है। ओकर बाद एला आगे जाके हमन का करबो, येला आप मन ह इही मेर ले भाग दे दव, 2 एकम 2 हो गे, है ना। और 2 ला यदि 100 से आप मन भाग, 2 से 100 ला भाग दू तो कतका मिलही? 50, ठीक है। तो अब कतका मिल गे हमन ला? 5 गुणित 50, ठीक है। नीचे में का हवय? 100, है ना। अब एकर जब आप मन गुणा करहू तो एकर कतका लिखाही? 5 पंचे हो गे ह 25, ठीक है, और ये शून्य के शून्य और ये 100 के 100, ठीक। हाँ, अब वो 250 ला आप मन का लिख सकत हव? 250 गुणित 1 बटे 100, ठीक है। अब ये 1 बटे 100 के मतलब का होथे? प्रतिशत, ठीक है। तो आप मन ये 1 बटे 100 के जगह का लिख दहा? प्रतिशत। तो 250 प्रतिशत। तो संगवारी हो, ये तरीका से हमन हा ये जो 5 बटे 2 हे, वोला प्रतिशत म बदलेन। का करेन? 5 बटे 2 म ऊपर और नीचे 100-100 के गुणा करेन, ओकर बाद ये 100 ला 2 से भाग दे देन, 50 मिल गे। ओकर बाद वो 50 से ये 5 म गुणा हो गे, तो 250 मिलिस, नीचे 100। और 250 ला हमन कैसे लिख सकत हन? 250 गुणित 1, काबर? 250 एकम 250 हो जही। और ये 1 बटे 100 के का अर्थ बताए हंव आप मन ला? प्रतिशत। तो 1 बटे 100 के जगह में आप मन लिख देव प्रतिशत, ठीक। संगवारी हो, ये हो गे एक तरीका, है ना। अब आप मन ला छोटे तरीका से समझात हंव मैं हा। ये दरी आप मन का करहू, ये छोटे तरीका है, जेन ला शॉर्टकट तरीका बोल देथन। ये 5 बटे 2 है, ठीक। एकर आप मन अंश बस म 100 के गुणा करहू, ठीक है। तो आप मन ला का मिलही? 5 के गुणा जब 100 में होही तो आप मन ला मिलही 500 बटे 2, ठीक है। अब ये 500 म आप मन ला 2 के भाग देना है, ठीक है। 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 5 ले ज्यादा मत होय, तो 2 दूनी 4, घटाबो 1 बाँच गे, ये जीरो ल उतारेन। 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 10 ले ज्यादा मत होय, 2 पंचे 10, घटाएन, ठीक है। अब ये जीरो ल उतारबो, 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, शून्य ले ज्यादा मत होय, 2 शून्यम 0, ठीक है, कट गे, तो का मिलिस हमन ला? 250। तो जब एला हल करथन तो मिलथे हमन ला 250, और ओला आप मन लिख दो प्रतिशत, ठीक। तो संगवारी हो, ये दो ठो तरीका हरे, आप मन ला जो ह अच्छा लगत हे, जो सरल लगत हे, ओला आप मन लिख सकत हव, ठीक है। वो ह संगवारी हो, विस्तार रूप से आप मन ला समझात हूँ कि प्रतिशत के काबर लगा सकत हन, और ये ह शॉर्टकट तरीका हरे। संगवारी हो, ये तीसरा प्रश्न दे दे हमन ला 1 बटे 5, ये भी का हवय? भिन्न के रूप म हवय, ठीक है। येला प्रतिशत म बदलना है, तो का करबो हमन ह? ये 1 बटे 5 ला लिखेंव, है ना। अब एकर अंश म 100 के गुणा कर दव, हर म भी 100 के गुणा कर दव, ठीक। हाँ, अब का हो सकत हे? आप मन ए मेर ले भाग दे दव, 5 एकम 5, और 5 के पहाड़ा जब 20 बार पढ़बो तो का मिलही? 100, ठीक है। अब एती का बचिस? 1, ठीक है। एला आप मन का लिख सकत हव? ये 20 ला पहली लिख दव, 20 गुणित 1, ठीक है। ये 20 और ये वाला 1, और बीच में गुणा के चिन्ह, नीचे में का हवय? 100, ठीक है। अब ये प्रतिशत के का मतलब होथे? 1 बटे 100। तो ये 20 के 20 और ये 1 बटे 100 के जगह में आप मन लिख दव प्रतिशत। तो संगवारी हो, ये जो 1 बटे 5 हवय, ठीक है, ओला जब हमन प्रतिशत में बदलेन तो का मिलिस हमन ला? 20 प्रतिशत। कैसे मिलिस? 1 बटे 5 ला लिखेन, अंश अउ हर म का करेन? 100-100 के गुणा कर देन। ओकर बाद ये 100 ला 5 से भागित करेन, तो 5 एकम 5, 5 बीसम 100 हो गे, ठीक है। अब ये 20 ला लिखेन, गुणक चिन्ह ला लिखेन, ये 1 ला लिखेन, तरीक 100 ला लिखेन, ठीक। तो 1/100 के मतलब का होथे? प्रतिशत। तो ये मेर का करेन, 1/100 के जगह म प्रतिशत लिख देन, ठीक। संगवारी हो, ये हो गे एक तरीका, है ना। अब मैं आप मन ला जो छोटे तरीका हमन जानथन, छोटे रूप, ओला समझाए के प्रयास करथौं, जेन ह शॉर्टकट तरीका हरे। 1/5 ला प्रतिशत में बदलना है, 100 के आप मन ला गुणा करना है, ठीक है। तो जब आप मन 100 के गुणा करहू तो 100 एकम कतका मिलही? 100। नीचे में का है? 5, ठीक है। 100 में आप मन 5 के भाग दो, ठीक। 5 के पहाड़ा ऐसे पढ़, 10 ले ज़्यादा मत होवय, 5 दूनी 10, ठीक। अब ये 0 ला उतारो, 5 के पहाड़ा ऐसे पढ़, 0 ले ज़्यादा मत होवय, 5 शून्यम 0, ठीक है। का मिलिस? 20। तो ये जो हमन ला मिले हे वो का है? 20। तो एला आप मन देखा दो प्रतिशत में, तो ये हा जो 1/5 है ओला हमन का लिख सकत हन? 20%, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये चौथा प्रश्न दे हमन ला 3/20, येला प्रतिशत में बदलना है। चलो एला बदलथन, ये 3/20 ला लिखेन, ठीक है। एकर अंश में 100 के गुणा करो, अउ हर में भी 100 के गुणा करो, ठीक है। अब आप मन का करो, एक शून्य ए मेर ले कट गे, एक शून्य ए मेर ले कट गे, ठीक है। अब 2 एकम 2 और 2 पंचे 10, ठीक है। का का बचिस? ए मेर 3 बचिस, ए मेर 5 बचिस, ठीक है। और नीचे में का बचे है? 100, ठीक है। तो ये 100, ठीक है। अब आप मन एला 5 तिया कतका होही है? 15, ये 100 के 100, वो 15 ला आप मन का लिख सकत हव? 15 गुणा 1, ठीक है। और नीचे में का है? 100, ठीक है। तो प्रतिशत के मतलब का बताए हंव? 1/100, ठीक है। तो ये जो 1/100 हवय, ओकर जगह में आप मन ला लिखना है प्रतिशत। तो ये कतका हो जही? 15%, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो 3/20 हवय, ठीक है, वो ह 15% म बदल गे। कैसे बदली? 3/20 लिखेन, अंश म 100 के गुणा करेन, हर म 100 के गुणा करेन, एक एक ठो 0 ला कटा देन। अब 2 एकम 2, 2 पंचे 10, ठीक है। का का बचिस? 3 बाचिस लिख देन, 5 बाचिस लिख देन, 100 बाचिस लिख देन, ठीक है। अब 3 पंचे कतका होथे? 15, और ये 100 के 100, ठीक है। अब 15 ला कैसे लिख सकत हन? 15 गुणा 1, काबर? 15 एकम फिर 15 हो जही, है ना। अब नीचे में का है? 100, और ये 1/100 के मतलब का होथे? ये प्रतिशत। 15 के बाद 1/100 के जगह में लिख देन प्रतिशत। तो संगवारी हो, ये हा हो गे आप मन के विस्तार से जो आप मन हा पुस्तकीय रूप में लिख सकत हव एला, ठीक है। अब आप मन जो शॉर्टकट छोटे विधि हवय ओला समझव प्रतिशत निकाले बर। 3/20 ला हमन ला प्रतिशत में बदलना है, का करा? ऊपर में 100 के गुणा कर दो, ठीक है। का होही? 3 के गुणा जब 100 में होही तो ये हो जही 300 बटे 20, ठीक है। अब का करना है, हमन ला भाग देना है 300 में 20 के। पहली एक 0 कटा दो, तो अब का बची? 30 में भाग देना है 2 के। जब आप मन 30 में भाग देहू 2 के, तो 2 के पहाड़ा ला जब 15 बार पढ़हू तो आप मन ला मिल जही 30, ठीक है। तो का मिलिस? 15। एला हल करथन तो का मिलथे? 15। तो यही ला आप मन लिख दो प्रतिशत में, तो ये बन गे 15%, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के जो प्रश्न क्रमांक 1 हवय वो हा हल हो गे। संगवारी हो, मैं हा आप मन ला जब पाठ पढ़ात रहे हूँ तो बताए हूँ कि भिन्न ला हमन प्रतिशत म कैसे बदलथन। संगवारी हो, यदि आप मन वो वीडियो ला देखे होहू तो ये वाला वीडियो ला आप मन ला समझे म कोई भी परेशानी नहीं होइस होही। यदि संगवारी हो, मैं जो समझाए के आप मन ला प्रयास करे हूँ, आप मन के यदि समझ म आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ उनकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।